ओहन हम पानी बबनिया से भातो बुझी हिंदी में लिखी मैसेजवर वो डिलीट मार देता नहीं ऐसे कैसे। देखिए फिर लिख के भेजता नहीं फिर डिलीट हो जाता। हिंदी में टाइपिंग करी हिंदी में। देखिए आमा बतिया खातिर से बैठल बानी ताकि माँ माँ ताकि सासू माँ मतलब रोज से बतिया खातिर देखिए सासू माँ बतिया खातिर से बैठल बानी तो वह मैसेज हिंदी में टाइपिंग करम ना तो डिलीट ना हो सकेला। हमके लगता है कि है जो नाइट बोर्ड लगैले बने मुँह में कि नाइट बोर्ड लगैले बने ना वही से बुझाता कि डिलीट हो जाता। अब एकरा के नाइट बोर्ड के हटावे के बा। हिंदी में टाइपिंग करी।